बुद्धकालीन सिंहली भाषाया उपन्यास रूपाया थौं 13गूगु ज्या खः, न्यनादिसँ। 13गूगु ज्या। उखुन्हु वसपोल शाक्यमुनि भिक्षु महासंघ लिसे निग्रोध आरामय् बिज्यात। नन्दकुमार नं पात्र ज्वनाः भगवान बुद्धया ल्यूल्यू विहारय् थ्यंक बिज्यात। दरबारया झ्यालं सँ फं फं धयाः रूपां न्ववाना हःगु वचनं वया मनय् छपु क्वथि बिथां च्वनाच्वंगु थें च्वन। थःत विहारपाखे ब्वना यंका बिज्यानाच्वंगु छुकिया निंतिं धइगु बारे नन्दकुमारया मनय् छुं शंकाया किचः मवःगु मखु। न्ह्यागु थजु वसपोल शाक्यमुनिं मखुथें याना बिज्याइ मखु, थःत भिं हे याना बिज्याइ धकाः नन्दं बांलाक हे थू। वसपोलया प्रति नन्दया मनय् दुगु असीमित गौरव खः। छखें वसपोल थः दाजु, मेखें सारा लोकयात भिं दँ क्यना बिज्याइम्ह अनुशासक खः। वसपोल लिसे थः दाज्या यायेबलय् सुमेरु पहाड लिक्क तयातःगु छगः ल्वहंया टुक्रा नाप नं तुलना याये बः मजू धइगु नन्दं स्यू। तर व खँ लिसे मनय् लुया वइगु रूपाया किपा जक। रूपा लिसे वया मनय् वः थें न्ह्याइपुके दइगु थौं जुइगु विवाह मंगल लिपा तिनि, उकिं वया मनय् व्यक्त याये मफुगु तं नं पिहां वयाच्वन। थथे छगुलिं मेगु पानाच्वंगु कल्पनाय् ततमत क्यनाच्वंम्ह नन्द विहारय् दुने थ्यन। गन्धकुटी बिज्याःम्ह वसपोल शाक्यमुनि पारुपान चीवर फ्यनाः शान्तगु मन जुयाः बिज्याकःम्ह बारली च्वंगु आसनय् फ्यतुना बिज्यात। नन्दं वसपोलया ल्हातय् पात्र लःल्हात। उगु पात्र छखे लिक्क तयाः बिज्याःम्ह वसपोल शाक्यमुनिं नन्दयात फ्यतु धयाः बिज्यात। आज्ञाकारी नन्दकुमार फ्यतुल। नन्द, छं थौं ब्याहा याःगु मखु ला? अथे हे खः भन्ते। छ थौं तःधंगु बन्धनय् लाइन धइगु खँ छं स्यू ला? भन्ते, जि थौं विवाह बन्धनं चित्यंगु खः। विवाह बन्धनं जक मखु नन्द, छ थौं सांसारिक बन्धनं ची नं। थुगु बन्धनं थौं छ चित धाःसा जिगु जीवनकालय् दुने छन्त मुक्त यायेत जितः मौका दइ मखु। नन्द मौन जुयाः सुंक च्वनाच्वन। जिं प्राप्त याना कयागु मुक्ति जि किजायात नं प्राप्त याके मफुसा जि कर्तव्य पूवंम्हया रूपय् छं स्वीकार याये फु ला नन्द? नन्द मौन जुयाः सुंक च्वनाच्वन। नन्द, छ थौं रूपाप्रति मतिना तक्यंका च्वंम्ह खः धइगु जिं स्यू। उगु छुं ई तकया बन्धन खः, उगु मतिना छन्त त्वपुयातःगु छगू प्रकारया मोह नं खः। तर छंगु ज्ञानया मिखाय् त्वपुया बीगु पर्दा खः व। नन्दं सि हे स्यू जुइ, जि गृहस्थी जीवन त्वःता वनागु गज्याःगु अवस्था धइगु खँ। यशोधरा लिसे रूपायात छं दाज्या याना स्वत धाःसा इपिं निम्ह मध्ये दकलय् बांलाःम्ह रूप दुम्ह सु जुइ धाःसा? भन्ते, यशोधरा तता थें बांलाःम्ह स्त्री जिं स्वयेबलय् थ्व सारा जम्बुद्वीपय् हे दइ मखु। नन्द, राहुल थें ज्याःम्ह काय् जन्म जूगु इलय् वयात बुया कयाः माया मयासें च्वने फुम्ह सुं छम्ह बौ दइ धकाः छं बिचाः याये फु ला? तःधंगु हे आश्चर्य खः भन्ते, जिं स्वयेबलय् अथे याये फुम्ह सुं छम्ह बौ थ्व संसारय् दइ धकाः जितः ला विश्वास मदु। अथेसा छं धाःसा उखुन्हु जिं अथे ज्या मयाःसा जि थौं संसारयात भिंगु लँ क्यने फइ धकाः छं बिचाः याना ला? फइ मखु भन्ते। अथेसा जिं उबलय् यानागु उगु ज्या पाय्छि जुल कि मजू? पाय्छि हे जू भन्ते। अथे जूसा नन्दया बारे जिं आः निर्णय यात धाःसा उगु निर्णय पाय्छिगु निर्णय खः धकाः नन्दं स्वीकार याये फइ ला? भन्ते, छपिसं याना बिज्याःगु निर्णय पाय्छि मजू धकाः धाये फुम्ह थ्व स्वंगू लोकय् सुं हे दइ धकाः जिं निं विश्वास मयाना। अथेसा नन्द, थौं जिं निर्णय याना कि जिं नं छन्त आः भिक्षु याये धकाः। उकिया बारे छंगु बिचाः छु दु? जितः छुं धायेगु मदु भन्ते, जिं छपिनिगु वचन स्वीकार याये। तर छाय् नन्द, तर जक धयाः छाय् सुंक च्वनागु? नन्दया निगः मिखां ख्वबि स्वः स्वः वल। नन्द, छं रूपा लुमंसे वल धकाः जिं स्यू। नन्द, आः छं मिखां हाःगु ख्वबि छुं भतिचा ईया लागि जक खः, तर जिं स्यू, उम्ह रूपाया कारणं आम छंगु मिखां बाः वयाच्वंगु ख्वबि हुँ रोहिणी खुसिया लः स्वयाः नं अप्वः धकाः। आः छं व छुं हे मखं, तर नन्द, व दक्व जिं खं। नन्दं तिजक छ्यं ल्ह्वनाः वसपोल शाक्यमुनिया ख्वाः स्वल। खः नन्द, व दक्वं हे आः संसारं त्वपुइ धुंकल। जिं व खँ दक्वं खंगुलिं हे नन्दयात उगु बन्धनं स्वतन्त्र यायेत्यनागु खः। ज्यू भन्ते, जितः प्रव्रज्या याना बिज्याहुँ। वसपोल शाक्यमुनिं सारिपुत्र महास्थविरयात सःता बिज्यानाः प्रव्रज्या यायेत आज्ञा दय्का बिज्यात। सारिपुत्र महास्थविरं नन्दया सँ खानाः चीवर पुंकाः वयात प्रव्रज्या याना बिज्यात। प्रव्रजित जूम्ह नन्द भन्ते वसपोल शाक्यमुनि न्ह्यःने बिज्यानाः वन्दना यानाः छखे लिक्क फ्यतुना बिज्यात। वसपोल शाक्यमुनिं नन्द भन्तेयात अनुशासन यायेगु निंतिं सुरु याना बिज्यात। उदेन शाक्यं छ्वयाहःम्ह दूत थ्यंगु थुगु हे इलय् जुयाच्वन। वं प्रव्रजित जुयाः वसपोल शाक्यमुनिया लिक्क च्वनाः उपदेश न्यनाच्वंम्ह नन्द भन्तेयात खन। उगु दृश्य विश्वास याये मफयाः थ्व धात्थें खः ला अथवा म्हगस हे खः ला धकाः पलख सालिक थें वातां दनाः स्व जक स्वयाच्वन। अन्तय् नन्दकुमार प्रव्रजित जुयाः बिज्यानाच्वंगु धात्थें खः धकाः थूम्ह दूत लिहां वंबलय् ब्वाँय् वने फक्क ब्वाँय् वन। उखुन्हु दिनय् सन्ध्या इलय् उपदेश न्यनेत यक्व हे मनूत वःगुलिं विहारय् गनं छकू हे थाय् खालि मदु। उकिया कारण प्रव्रजित जुयाः बिज्याःम्ह नन्दकुमार भन्तेया दर्शन याये खनी धइगु इमिगु मनय् दुगु जुयाच्वन। तर इमिसं सुनानं नन्द भन्तेयात खंके मफुगु जुयाच्वन। विहारय् उखें थुखें वनेत सुयात नं अनुमति मदुगु जुयाः सकलें आशां ज्याःगु इच्छा जुइकाः लिहां वन। उखुन्हुया दिनय् वसपोल शाक्यमुनिं याना बिज्याःगु अनुशासनं गृहस्थ जीवनया आदि नव शीर्षकया बारे कना बिज्याःगु खः। नन्दकुमारयात भिक्षु याना बिज्यानाः छुं दिं लिपा वसपोल शाक्यमुनि न्यग्रोधारामं पिहां बिज्यात। कपिलवस्तुय् च्वनाच्वन धाःसा नन्द भन्तेया मन निश्चल यायेत बाध्य जुयाच्वंगु खँ वसपोलं थुइका बिज्यात धयागु खँ थुकिं खने दुगु जुयाच्वन। न्यग्रोधारामं पिहां बिज्याःम्ह वसपोल शाक्यमुनि मल्ल देशय् चाःहिला बिज्यानाः अनुमा खुसि पारि अनुप्रिय धयागु अँ बगैंचाय् बिज्यात। वसपोल अन हे च्वना बिज्यात। प्रव्रजित जुइ न्ह्याःपिं भद्य, अनुरुद्ध, आनन्द, भगु, किम्बिल धयापिं शाक्य कुमारपिं, अले लँय् बिचय् नापलाःम्ह देवदत्तलिसे अनुप्रिय अँ बगैंचाय् थ्यनेवं वसपोल शाक्यमुनिथाय् प्रव्रजित जुल। थुगु अवस्थाय् देवदत्तया पिनेया स्वभाव शान्त जुयाच्वंगु खने दु। थः थःथितिपिं खनाः नन्द भन्तेया मन छुं भतिचा शान्त जूगु जुल। तर वसपोलं मन ल्वाकः ब्वकः जुयाः ई बिते याना बिज्यानाच्वंगु धयागु खँ सकसिनं स्यूगु जुयाच्वन। याकःचा कल्पनाया सागरय् दुबिनाच्वंम्ह नन्द भन्तें नं गुबलें ख्वबि हाय्‌का च्वंसा गुबलें ताहाकःगु सासः ल्हाना बिज्यात। भिक्षुपिनि मनय् नन्दप्रति तसकं अनुकम्पा वन। छन्हु नन्द भन्ते सिमा क्वय् फ्यतुनाः रूपाकुमारी लुमंकाः ख्वबि जक हाय्‌काच्वन। लिउने थःत स्वयाच्वंम्ह छम्ह महास्थविर दु धकाः वसपोलं मस्यू। छुं सः ताये दयेवं झसंक वंम्ह नन्द भन्तें नं तुरन्त लिफः स्वया बिज्यात। थःपाखे मिखा लिमकासे स्वया बिज्यानाच्वंम्ह छम्ह महास्थविर दु धयागु खँ वसपोलं खन। वसपोल ल्हातय् फ्यतुइत लायेगु कापः छकू दु। नन्द भन्ते वाथाक दना बिज्यायेत्यंगु खनेवं महास्थविर भन्ते नं दिकाः चकति लायाः नन्द भन्ते न्ह्यःने फ्यतुना बिज्यात। आयुष्मान, छाय् दुःख तायाच्वनागु? बुद्ध लोकय् उत्पत्ति जूगु धयागु हे तसकं दुर्लभ धयागु खँ छं स्यू मखु ला? स्यू भन्ते। अथे जूसा उज्याःम्ह बुद्धं छन्त सांसारिक दुःखं मुक्त याना बिज्यायेत्यनं नं छ छाय् दुःख तायाच्वनागु? नन्दं लिसः बिया बिमज्याः। छं छाय् लिसः मबीगु? मनय् दुःख दुगु जूसा जितः तप्यंक कँ, जिं छन्त ग्वाहालि याये। लज्या मचासे मनय् दुगु खँ तप्यंक कँ। नन्द भन्ते नं ख्वबि हुया बिज्यात। बँय् स्वंम्ह छुं ई तक बँय् हे स्वयाच्वन। छाय् अल्छि चायागु? खँ कँ। जि चीवर त्वःते मास्ति वल भन्ते। ज्यू, छं चीवर त्वःता वने मास्ति वयाच्वंगु छुं न छुं आशा छंगु मनय् क्वातुक च्वनाच्वंगु नि मखु ला? उगु आशा छु ले? नन्द भन्ते नं वसपोल महास्थविरया ख्वाः सल। जिं छःपिन्त सुमचकुसे खँ कने। जि उखुन्हु वसपोल शाक्यमुनिलिसे वइबलय् रूपाकुमारी झ्यालय् वयाः धाल कि, नन्द, याकनं लिहां वा धकाः। उगु वचन जिं छुं कथं नं मनं चीके मफु। जितः लुमंसे वयाच्वनी कि आः वं दुःख सीगु जुल। वय् का भन्ते, थ्व मनया दुःख। आयुष्मानयात रूपाकुमारी तसकं यः ला? जिगु प्राण थें यः भन्ते। रूपाकुमारी छंम्ह धकाः छं बिचाः याना ला? अथे हे खः भन्ते। वयात जनपद कल्याणीया रूपय् ल्यःगु अवस्थाय् वं स्वांमाः छमाः क्वखाय्‌काः जितः वया स्वामीया रूपय् स्वीकार यात। उकिं रूपा जिम्ह खः। जिं छंके छगू न्ह्यसः न्यने, छं थुथि लिसः बी ला? न्यना बिज्याहुँ भन्ते, जिं थुथि लिसः बी। झीसं रूपाकुमारीया खँ छखिनी तये, थ्व म्ह छंगु खः ला? अथे हे खः भन्ते, थ्व म्ह जिगु खः। म्ह छंगु खःसा थ्व म्ह छं यःथें तयातये फु ला? फु। छं म्ह मफय्‌का च्वने यः ला? मयः। छं म्ह मफय्‌के मयःसा म्ह रोग छाय् स्वीकार याःगु ले? भन्ते, जितः रोग मयःसां म्हय् बरोबर रोग जुयाच्वनी, म्ह मफयाच्वनी। व हे ला जिं न्यनागु, म्ह छंगु खःसा उगु म्ह छं यःथें तयातये फयेमाःगु खः नि, तर अथे तयातये मफुसा उकिया अर्थ म्ह छंगु मखु धयागु खँ मखुसा सुयागु ले? नन्द भन्ते मौन जुया बिज्यात। छंके उकिया लिसः दु ला? नन्द भन्ते नं छ्यं चाःहिकल। अथेसा आयुष्मान, म्ह छंगु मखु, मृत्युं छन्त ब्वना यंके म्ह जक ल्यनाच्वनी, अथे मखु ला? खः भन्ते। अले छंगु म्ह तकं छं धइथें मदुसा रूपाकुमारी छंम्ह धयागु पाय्‌छि जू ला ले? व अथे हे खः भन्ते, तर जिगु मनय् दिनाच्वंगु दु कि रूपा जिम्ह धकाः, व हे का जिके दुगु वेदना। छं जक मखु आयुष्मान, पृथक्जन मनूत सकसिनं बिचाः याइगु अथे हे खः। उज्याःगु बिचाः मदुगु जूसा छ थ्व संसारय् चाःहिलाच्वने माली मखु। भन्ते, जिं कारण थुल, तर व खँ मनय् दुहां वनी मखु। जिं याकःचा कल्पना यानाच्वनाच्वना कि आम छःपिन्सं आज्ञा दय्‌का बिज्याःगु कारण खँ थें ज्याःगु मेगु नं कारणया बारे। अथे बिचाः यानाः जिगु मनं रूपायात त्वःता छ्वयेत जिं उत्साह यानाच्वना, तर जिं अथे याये मफु। आयुष्मान, थ्व चकति लासाय् ल्हाः ति। नन्द भन्ते नं चकति द्यःने ल्हाः तया बिज्यात। छंगु ल्हातं छु स्पर्श जुल? भन्ते, चकति। बँ ल्हातं स्पर्श छाय् मजूगु ले? भन्ते, बँ चकतिं त्वपुयातल। व थें ला खः नि आः छन्त जुयाच्वंगु नं। छंगु मन त्वपुयातल, रूपाकुमारीया खिचलं छंगु मनयात त्वपुयातल। मनय् स्वथनेत छं उत्साह याःगु उगु बिचाः मनय् दुहां वनी मखु। उगु बिचाः फुक्कं रूपाकुमारीया खिचलय् हानाः चिलाः वनी। कारण थ्व हे का। थथे खँल्हाबल्हां लिपा महास्थविर अनं पिहां बिज्यात। वसपोल पिहां बिज्यानाः शाक्यमुनि बुद्धयाथाय् बिज्यात। नन्द भन्तेया मनय् दुगु रूपा कुमारीया किचः मचीकूतले छुं नं अपवादया फल प्राप्त जुइ मखु धइगु व आः बिते जुयाच्वंगु ई निरर्थक धकाः नं वसपोलं शाक्यमुनि बुद्धयात सूचना याना बिज्यात। कन्हय् खुन्हु वसपोल शाक्यमुनि नन्द भन्तेयात वा धकाः सूचना छ्वया बिज्यात। नन्द भन्ते वसपोल शाक्यमुनिथाय् बिज्यात। नन्द, झीपिं निम्ह चाःहिउ वनेत छन्त जिं वा धकाः सःतके छ्वयाहयागु खः। ज्यू भन्ते। वसपोल शाक्यमुनि नन्द स्थविरलिसे विहारया मू ध्वाखाय् थ्यनेवं लिफः स्वया बिज्यानाः, नन्द, जिगु ल्हाः क्वातुक ज्वँ, ल्हाः ज्वनाः जि नापं नु धकाः नन्द स्थविरयात धया बिज्यात। अले नन्द स्थविरं वसपोल शाक्यमुनिया ल्हाः ज्वना बिज्यात। तापाक मथ्यंनि धइगु खँ नन्द स्थविरं थू। तर आः थः च्वनाच्वनागु थाय् तसकं बांलाःगु प्रदेश जुयाच्वन, म्हय् सिचुगु अनुभव जुयाच्वन, जःखःया दृश्यं तसकं मनसाः ख्वाः वः। गुबलें मखंनिगु बबांलाःगु स्वानं झःझःमझः धयाच्वंगु सिमा व लहर, मधुरगु सः पिकयाच्वंपिं झंगः पंक्षीत, तापाकंनिसें खनेदुगु हिसि दुगु पहाड, तापाकंनिसें खनेदुगु बबांलाःगु दृश्यत मन प्रसन्न जुइगु सिँया फल्चा, पहाडय् पपू चकंकाः प्याखं हुलाच्वंपिं म्हय्खात, अप्सरापिन्सं हालाच्वंगु कर्णप्रिय म्ये, थुजाःगु दृश्यं जायाच्वंगु आश्चर्यगु थासय् थः जुयाच्वनागु खँ आः नन्द स्थविरं थुल। भन्ते, थ्व थाय् गनयु? नन्द, थ्व स्वयेबहःगु प्रदेश खः, झी हानं भति तापाक वने नु, जिं नन्दयात बबांलाःगु चिजत क्यने। भन्ते, थुगु थासय् मनूत बास याइगु लक्षण खने मदु ला? छाय् मदु, हुंकन स्व, बुँइ मि तयातःगु। वसपोल शाक्यमुनि बुँइ लिक्क बिज्यात। मि तयाः सी धुंकूगु बुँइ थामय् चिनातःम्ह सँ व न्हिपं निपां न्हाय्पं नं जीर्ण जुइ धुंकूम्ह मिसाम्ह माकः वसपोल शाक्यमुनि नन्द स्थविरयात क्यना बिज्यात। भन्ते, न्ह्याम्हय्सिनं याःगु जूसां थ्व तःधंगु अपराध, थ्व माकःनित थामय् चिनाः बुँइ मि तयातःगु धइगु अपराध खः, तःधंगु हे अपराध का। खः ला भन्ते? खः नन्द, थ्व माकःनि छन्त गथे च्वं? अरे भन्ते, तसकं हे घचापसि च्वं। झी वने नु, थनं न्ह्यःने वने नु धाधां वसपोल शाक्यमुनि नन्द स्थविरलिसे न्ह्यःने बिज्यात। आः थः वनाच्वनागु बांलाःगु बगैंचा दथुं धइगु नन्द स्थविरयात अवबोध जुल। म्हगसय् तकं मखंनिगु ज्वः मदुगु तालं बांलानाच्वंगु उगु बगैंचा नन्द स्थविरया मन आकर्षित जूगु जुल। न्हासं नताःगु स्वांया सुगन्ध थ्व जीवनय् नतने मनंनिगु सुगन्ध खः। मिखां खनेदुगु स्वयेबहःगु दृश्य झन हे सधय् जधय् यानातःगुलिं प्रियंकर दृश्य जुयाच्वन। थ्व ला मनुष्य लोक जुइ फइ मखु धइगु बिचाः नन्द स्थविरया मनय् लुयावल। तर यात्राया बारे बिचाः याःबलय् उगु देवलोकया यात्रा जुइ फइ मखु, छाय्धाःसा थः वनाच्वनागु वसपोल शाक्यमुनि नाप न्यासि वना हे खः। उकिं थ्व देवलोक मखु, मनुष्य लोक हे खः। प्वालप्वालां थीगु तिसा उसा आदिं जः वयाच्वंगु स्वया हे यइपुसे च्वंपिं ल्यासेपिनिगु पुचः बगैंचाया दथुइ म्हिताच्वंपिं नन्द स्थविरं खन। वसपोल शाक्यमुनि थःत ब्वना यंका बिज्याःगु हे इपिं ल्यासेपिं दुथाय् जुयाच्वन। आः भति भति यानाः इमिगु रूपश्री नन्द स्थविरं खंगु जुयाच्वन। आः धाःसा थःगु मिखा फुति तकं याये मफुगु नन्द स्थविरं आश्चर्य चायाः स्वयाच्वंगु जुल। बखुंतय्गु तुति थें छवि वर्ण युक्त इपिं स्त्रीपिनिगु रूपश्रीं जंगल छगुलिं हे शोभायमान जुयाच्वन। इमिगु हावभाव लीलां नन्द भन्ते वशीकृत जुल। इपिं स्त्रीपिन्सं नन्द स्थविरपाखे कामुक मिखां स्वयाच्वंगु जुल। कामदेवताया बाण थें जाःगु उ मिखां स्वस्वं तापाना वंम्ह उम्ह स्थविरया मन चीबर त्वःताः ब्वाँय् वने मास्ति वल। तर वसपोल शाक्यमुनि वास्ताकिस्ता मयासें बिस्तार बिस्तारं न्ह्यःने बिज्यानाच्वन। तर नन्द स्थविर धाःसा तुतिइ ल्ह्वने म्वः मदय्काः ल्वहंयाम्ह शालिक थें थपक्क दनाच्वन। भचा तापाक थ्यंका बिज्याःम्ह वसपोल शाक्यमुनि नन्द स्थविरयात सःता बिज्यात। नन्द, याकनं नु। नन्द स्थविरं सःतूगु सः हे मताः। नन्द, भन्ते, झी नु। नन्द स्थविर निशब्द जुयाः स्त्रीपिन्त जक त्वलं स्वस्वं पलाः न्ह्याका बिज्यात। नन्द, थुपिं स्त्रीपिं बांलाः ला? भन्ते, थुजाःम्ह रूपश्री लोकय् गनं दइ धइगु जिं म्हगसय् तक नं बिचाः मयाना। थ्व थाय् गनयागु थाय् थें भन्ते? नन्द, थ्व भिक्षु धर्म पूवंकेत प्राप्त जुइगु बांलाःगु प्रदेश खः। जिं नन्दयात जिगु ल्हाः क्वातुक ज्वँ धइगु उकिं का। जि मरुसा नन्द थ्व प्रदेशय् वये फइ मखु। भन्ते, भिक्षु धर्म पूवंकूसा म्वाः म्वाःक अथवा जीवित जुयाः हे थन वयाः बासं च्वने फइ ला थें? छाय् मफइ, अप्वःसिनं अथे हे याइगु खः। नन्द स्थविरं लिफः स्वयाः स्त्रीपिनिपाखे स्वल। नन्द, इपिं स्त्रीपिं नाप तुलना यायेबलय् रूपा गथे च्वं? भन्ते, झी वइबलय् लँय् बिचय् जंगलय् चिनातःम्ह माकःनि स्वयाः क्वह्यं भन्ते। अय्सा नन्दयात यःम्ह व स्त्री कि मखुसा रूपा? व स्त्री दइगु जूसा रूपा छु यायेत भन्ते? अथे जूसा नन्द, थन बासं च्वनाः इपिं नाप न्ह्याइपुका च्वने न्ह्याः ला? अथे याये फइ ला भन्ते? फइ हे, तर जिं स्यनाबीगु ध्यान क्रमयात मदंकुसे याये फःसा जक नन्द थ्व देशय् जीवन हनाः इपिं स्त्रीपिंलिसे न्ह्याइपुके दइ। भन्ते, थौंनिसें रूपा बारे दुगु बिचाः चीका छ्वये। छःपिन्सं जितः आज्ञा जुया बिज्याइगु न्ह्याथें ज्याःगु नियम जूसां छप्ति हे मपाकुसे आचरण याये धइगु वचं बियाच्वना। व थें तुं छःपिन्सं नं जिम्मा कया बिज्याःगु खः ला? थुपिं स्त्रीपिंलिसे न्ह्याइपुकेत लय्तायेत व्यवस्था चूलाका बी धकाः। खः नन्द, जिं बचं बी फु। अथे जूसा झीपिं आः थथें वने भन्ते पलख ई तकं सितिं छ्वयेगु जिगु बिचाः मदु। नन्द, जिगु ल्हाः क्वातुक ज्वँ। नन्द स्थविरं वसपोल शाक्यमुनिया ल्हाः क्वातुक ज्वना बिज्यात। मिखा फुतियागु प्रमाणं हे क्षणिकं छुं ईया दुने निम्हं विहारय् च्वनाच्वनागु धइगु नन्द स्थविरं थुल। भन्ते, थ्व विहार मखु ला? खः नन्द, थ्व झी च्वनाच्वनागु विहार हे खः। भन्ते, जिं नं थ्व शक्ति प्राप्त याना काये फइ ला? फइ, उकिं ला खः नि नन्द, जिं धइगु, छं नं ध्यान वृद्धि या, अले छ नं तुरुन्त उगु प्रदेशय् वने फइ। नन्द स्थविरया मनं रूपकुमारीया किपा चिलावंगु पलेस्वां हे हलं लः बाः वने थें वन। विहारय् बिज्याये धुंकाः नन्द स्थविरयात चित्त संयम यायेगु भावनाया अभ्यास क्रम स्यना बिज्याःम्ह वसपोल शाक्यमुनि हे खः। आः धाःसा तःधंगु उत्साहपूर्वकं थःगु चित्तयात दमन याना बिज्याःम्ह नन्द स्थविर धात्थेंयाम्ह योगावचर जुया बिज्यात। न्यनाच्वनादिल थौंया 13गूगु द्या, मेगु द्याया लागि लँ च्वनादिसँ।